ध्यानगौयं वन्दे शम्भोभयहरं सर्वलोकैकनाथं अतुलितबलधामं हेमशैलावदेहं तनुजवनकृशानुं ज्ञानिनामाग्रगण्यं सकलगुणनिधानं वानराणामधीशं रघुपतिप्रियभक्तं मातदातं नमामि। दक्षिणेश्वराय कालभजरङ्गाय सत्यमारुतये नमः। नर्मदायै नमः प्रातः नर्मदायै नमो निशि। नमस्ते नर्मदे देवी त्राहि मां भवसागरात्। त्रिगुणात्मकायै जगदम्बिकायै आद्यशक्त्यै आधारशक्त्यै सत्यमूर्त्यै आनन्दमूर्त्यै भगवती श्रीराजराजेश्वरी श्रीमान नर्मदा देव्यै नमः। श्रीमान पुष्प धूप दीप आदि से पूजन करेंगे। ओम हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरत्नस्त्रलक्ष्मी मनपगामिनी यस्यां हिरण्यं बिन्दोऽयं गामश्वं पुरुषाणां स्वपूर्णामृतवध्याम्